राम राम दासा, राम राम। राम राम है बाई, राम राम। कोई आज थाळी ने लोटो लेने कठे व्हीर विया? अरे दासा, मैं तो नाऊं काती जको जाऊं री पीपल पूजा ने, ने मावसी दर्शन कराने। वाह, वाह बाई, जाओ। हमें जीवड़ा, काती तो मैं ही नाऊं, हैं? अरे, मारी जिंदगी तो पूरी निकल गई, अण घर रा कोम, साती कूटो कर कर ने, हैं? हमें मैं तो मारे नाऊं काती। यूं करूं के मारे तो पोस पोस विंदणियो है, आ लाण मोटोड़ी, हैं, हेंग मारो खोदीड़ो करे री है। आज 2 साल विया है, जको अतरो करे, वे नैनकी तो कोई करे ही कोनी। यूं करूं, नैनकी रे घरे जाऊं, वणा रे घरे जाऊं के, तो वणा ने केऊं मैं मारे काती नाऊं, जको टेम माथे ऊनो पाणी बीजा करे ने दई जण वई। सोरा, ए सोरा, थार मम्मी कठने गई रे? अरे सासू जी, आज को मारे पा भूला कोई, हैं? अरे बींदणी, मारे कना भूलना है, मैं तो आई के बींदणी, मैं तो काती नाऊं है, जको मने थोड़ो गरम पाणी करने दे दीजे सुबह सुबह। 1 महीना री बात है, मने काती नावणो है। अरे सासू जी, हमें काती नाई ने कठे जाओ, हमें लकड़ो वीर विया ने हमें काती नावो। अरे अतरा वार कठे गया था, नींद आई थी? अरे बींदणी, अतरा वार तो घर रा कोम में निकल गया ने, हमें मारो मन करे मैं काती नाऊं। अरे ऊनो पाणी करे ने दे दीजे, नी जण तू मैं ठंडा पाणी नाई दूं, बाकी मैं काती नाऊं। देखो सासू जी, हुणलो कान खोले ने, माऊ मारे साती कूटो वे कोनी, थने तो ठा है मारे नैना नैना टाबरिया है, ने हमें खेत रो काम करनो, जको माऊ कोई आज थने ऊनो पाणी करे ने देवीजे, ने कोई दन रा रोटी करे ने देवीजे। यूं करो के थे वणा देरोणी अठे जाओ जो वे कर देई। वाह जीवड़ा, नी करीजे, तो वण दूजोड़ी ने पूछो जो वा कर देई, तो काती तो नान रहूं मैं तो। अरे, घरो ही काम नी वे ने सासू जी वस में गोंदो काले, मैं काती नाऊं। अरे बींदणी, आडो देने कठने जाए? अरे सासू जी, थने ठा कोनी है, स्कूल जाऊं टाबरों ने पढ़ावा ने। आवो, थे कीकर आया, आज कोई काम है तो? अरे बींदणी, काम तो कोई है तो, मैं तो यूं कहती कि हेंग काती नावे, मारे मन घणो करे मैं काती नाऊं। हाँ, तो मन करे तो नावो, कुण ना के थोने? अरे बींदणी, यूं केवो कि मने थोड़ो सुबह सुबह गरम पाणी करे ने दे दीजे, ने दन रा दो रोटी ऊनी करे ने दे दीजे, मैं कासनो खोलूं जण टेम रा। सासू जी, थने तो ठा ई है, मारो काम कतरो है, हैं, ओ माऊ मारे साती कूटो वे कोनी, कि गरम पाणी करने दे दीजे थोने, ने दोपहर आई ने ऊनी रोटी। मैं तो जाऊं खेत में, मारे तो वड़िया आवे, ने हमें जाऊं मैं तो स्कूल, स्कूल आवती खेत में जाऊं, वे वड़िया हुने काम करी तो वणा रे देखणा पड़े। जको माऊ मारे वो साती कूटो थोरो कोई आज वे ने कोई काल वे। थे सासू जी यूं करो, वो नैनकी कन जाओ, वा नीतरी बैठी हेंग दन पाटला पाड़े, वण कन जाइजो पर वा करन दे देई थोने। हाँ जीवड़ा, मैं जाऊं नैनकी कन जाऊं पसे। सासू जी, हमें बूढ़े काले काती नाऊं मैं। बींदणी, ए बींदणी। हाँ सासू जी, आवो बोलो। आवो, आवो, आज कीकर कोई आवणो वियो? अरे बींदणी, मैं यूं आई के मैं काती नाऊं बींदणी, मने सुबह सुबह थोड़ा कुन गरम पाणी करन दे दीजे, ने दन रा दो रोटी कर दीजे, मारे कासनो खोलूं जणे। सासू जी, देखो, मारे तो मारे आयोड़ो मारे भाई रो ब्याव, जको मैं तो जाऊं हमें वठे मारे पीर, हैं, 15 दिन पहला तो जाऊं जणीस भाई। हाँ, जको मारो काती काती तो मने यूं ही निकल जाई। जको माऊ कोई काती में थोने गरम पाणी करने देवीजे, ने कोई दो रोटी करने देवीजे। जको मारे भरोसे थे काती नाईजो मती। बींदणी, अठे है जे तो 4 दिन दे दीजे कोनी। अच्छा सासू जी, को मारे एकली ठेको लीधोड़ो कोई, हैं? वो तो वरी है नी, वणा कन जाओ वे दे देई। वाह बींदणी है। हमें जीवड़ा हेंग वो कने जईने आई, कोई हुकारो नी भरियो के हाँ, हाऊजी थे काती नावो। हमें मोटोड़ी ने पूछूं, आ कई अने लाने कोम ही घणो, खेत में जावणो ने, घर रो करनो ने, दरावरो करनो ने, दूध काढ़ना ने। हमार पूछूं देखो ने, बींदणी, ए बींदणी। हाँ, कोई वे सासू जी, बोलो। अरे बींदणी, मैं यूं केवती कि मारो घणो मन करे कि मारे काती नावणो है। हाँ सासू जी, काती नावणो तो नावो, कुण ना के थाने काती नावा रो? अरे बींदणी, मने तो ठा है थारे कोम घणो, तू सुबह सुबह उठे ने थोड़ी मने गरम पाणी करन दे दीजे, मैं हिनोन कर दूं ने पछे मैं मंदिर जाइन पीपल पूजूं ने कदम पूज दूं ने मंदिर जाइन पी आऊं। अरे सासू जी, थे टेंशन लेवो मती, थे थारे काती नावणो नावो, मैं तो सुबह उठ ने वेगी थाने गरम पाणी करन दे दूं, थारे थाली तैयार करने दूं, थे थारे जईजो। हाँ, ने एक सरू भरन दे दूं, थोनी ऊसी तो सोरी ने हाथे भेज दूं। वाह बींदणी, ये अतरो परो करी तो न्याल कर दिया तू तो। मारो घणो मन करे कि मारे तो काती नावणो, काती नावणो। अरे तो सासू जी, नावणो तो मने केवणो चाहिए ने थोने। अरे बींदणी, मैं देखियो थारे कोम घणो, तू कणे कोई करी मारो। अरे सासू जी, कोम तो वेता रे ने हालता रे, मैं हेंग कर दूं थोरे। सुबह उठे ने थोने गरम पाणी करन दे दूं, थाली तैयार करन देऊं। सुबह उठ ने अतरो सुगो लेन जाणो, जको सुगो ही देन आवणो, दो रोटी लेन जाणो, कुत्ता ने रोटी देवणी, दो रोटी गाय ने देवणी। हमें सर धर्म पुण्य करा रो वे नी। हाँ बींदणी, सुबह मैं टेम माथे उठ जाऊं। सासू जी, लो आ थाली ने ओ लोटो। बींदणी, मंदिर जईने आई गई मैं। हाँ सासू जी, जईने आई गया। तो कुत्ता ने रोटी देन आवो ने गाय ने रोटी देन आवो। बींदणी, मारे बाथरूम में कपड़ा पड़िया, धोई दीजे, हाँ। हाँ, हाँ, सासू जी, धोई दो। ए भाई, ने ए हीरा कठूं आया? हैं? अरे, सासू जी रे कपड़ा धोया, कपड़ा मांय निकलिया। अरे, काती नावे जको, ऊ तो अपन भगवान फल दीदो, काती माता तो उठ मन वी। सासू जी, ओ सासू जी, उठ जाओ, गरम पाणी वियोड़ो पड़ियो, हिनोन कर दो झट टेम माथे। हाँ, हाँ, बींदणी आई। पाणी मिलाइन मेल दियो बाथरूम में, जईन हिनोन कर दो। कपड़ा मेल दीजो, कपड़ा मैं अपने आप धो। हाँ, बींदणी हिनोन करना हो। टेम माथे दूध काढ़े लाऊं, जको सासू जी दूध लेन जाई, दही लेन जाई, पीपल माता ने, वडला ने, हाँ, तुलसा माता ने दूध दही सड़ाई। अपोर तो घर में धीणो है, ने ए नावे रिया तो सड़ावो, मैं तो मार घाल देऊँ मार। सासू जी, नोन कर दियो। हाँ बींदणी, नोन कर दियो, थाली लाइन दे दे। हाँ सासू जी, दूध, दही, हेंग, कंकु, मोली घालेन मैं थाली तैयार करन लाऊं सूं हमें। ओ बाई, थोरी पूजा वी वे तो मने करा दीजो थोड़ी। हाँ दासा, आवड़ा थे पूज दो। ले रोटी दऊँ ले। पीपल पूज दी, वडलो पूज दियो, तुलसी माता ने पूज ली, हमें घरे जाऊँ टेम माथे। हमें गाय ने रोटी दे दी, कुत्ता ने रोटी दे दी, हैं, सीड़ियों ने सुगो दे दियो, ने घरे जाऊँ हमें। ई बाई, जेठूणी सा रा घर में ए कोई चमकी रिया, पळा पळ करी रिया, हैं? ए तो हागीला हीरा लागी रिया मन तो। आवो सा बींदणी, आवो, आज how मतो कीधो। सासू जी, मैं केवू रियो, हालो मोर घर हालो। मैं करूँ थोरी सेवा, ने मैं दऊँ गरम पाणी करेन। जेठूणी सा को जाणे, एकला एकला हीरा ले पा रोज। हैं, यूं रियो मैं कपड़ा धोऊँ हाउजी रा, जण मारे हीरा पेड़ा वई। मारे बूढ़ा मनक रे कोई सीजे, दो रोटी सीजे ने कपड़ा सीजे, बीजो कोई नी सीजे मारे तो। अरे देरोणी, थने ठा है, हैं? अरे सासू जी रा कपड़ा मांयती रोज हीरा झरे हीरा। हैं, जेठूणी सा ले लेन हेंग भेळा कर दिया। यूं करो के अपोरी घरे ले जावो, जो अपोरी हीरा झरी। हाँ, हाँ, जेठूणी सा, थोरे घरे ले जावो, जको थोरे हीरा झरी तो पछे मारे घरे लाई दो। सासू जी, ओ सासू जी। हाँ बींदणी, कोई वियो? सासू जी, जेठूणी सा रो एकला ठेको नी लीधोड़ो है, मारे घरे हालो। हाँ, दे दूँ मैं तो गरम पाणी करने ने बेपरा रोटी बनाई दे दूँ। हालो, मारे घरे हालो। हाँ बींदणी, मैं तो आई जाऊँ, थोरी घरे हाल जाऊँ। बींदणी, गरम पाणी वेग्यो? हाँ वेग्यो, जाओ इनोन कर दो। डोकरी सुबह सुबह नींद खराब करन आई जाए, करना तो पड़ी, हीरा सीजे ने अपोरी। अरे बींदणी, पाणी गरम कीधो ही कोनी बरोबर है, ठंडो घणो तो मन तो हीपो लागो। अरे सासू जी, गरम ही तो है, तो पछे एड़ो पछे कतरो गरम करे। कपड़ा मेल दिया, मैं धोई दूँ अपना। ए सासू जी, कपड़ा मांय हुकाऊँ, हैं, बाहर हुकाया ने हीरा पड़ गया, ने कोई दूसरा ले गया तो पछे। तो मांय तो फरती करती ध्यान राखो। ए सुबह हूँ शाम वेगी, हाल तो एक हीरो निसो नी पड़ियो। बींदणी, गरम पाणी कर दियो। हाँ, हाँ, सासू जी, मारे कोई हळे आवे कोनी, थे तो जाओ, पण दूजोड़ा अटे जाओ पा, मो मारे साथे कोटो नी वे। वाह बींदणी, नी वे तो वटने जाओ। अरे सासू जी रे कपड़ा हुकाई दिया, बाकी हीरो हाल एक नी झरियो। हैं, कणे जणे ध्यान राखू रियो। बींदणी, ए बींदणी, मिंदर जाइन आई गयो। हमें रोटी बनाई ते घाल दे, जको एकासनो खोल दूजो। कानी रोटी बनाओ? हैं, थे तो साल करो। हैं, जेठोणी सा रे घरे तो हीरा मेलो। हाँ, ने आटे जको, ए देखो नी, विसु आया। माऊ को रोटी बने कोनी। जाओ थे तो रहता जटी जाओ पाछा। हाँ, बींदणी माय दो बरोत करो थे तो। अरे बींदणी, मैं कोई दो बरोत नी करूँ। हैं, वा मारा कपड़ा धोई ने हुकावे, मन तो ठा ई कोनी, कोई झरे, कोई हीरा झरे, विसु झरे। हाँ, तो मैं थाने यूं रियो गरम पानी कर दीदा, उना ठंडा कर दीदा, थाली कर घाले दीदी। हैं, तो मारे विसु कीकर आए? बींदणी बेटा, अरे वा सुबह उठ ने मारे गरम पानी कर ने दे ने, पसे कासो दूध घाले, दही घाले, कंकु, मोली, पूरी थाली मने तैयार करन देवे। ने गाय रो रोटी देवे, कुत्ता रोटी देवे, सुगो घालने देवे, अतरा हेंग करे। जणे काती माता वने टूट मन विया, जणे वने हीरा झरे। वनो मैं कोई कर सकूं हमें? हाँ, तो माऊ मार कोई साथी कुटो वे कोन, थे तो जाओ वटीस। बींदणी, गरम रोटी बनाई दीजे, मारे एकासनो खोलनो। हाँ सासू जी, मैं तो अबार बनाऊँ रोटी, जाऊँ रोटी बनाई लाऊँ। बींदणी, मैं यूं केवती, मारे काती रो महीनो पूरो वियो, मने लागे कि मैं मारे बेन हुआणियों ने बुलाऊँ ने जिमाड़ूँ ने। अरे सासू जी, थोरो मन वे ज्यूं करो, थोने कुण ना कियो? हैं? थे थोर बेन हुआणियों ने जिमाड़ो, सोरियों ने जिमाड़ो, सात बामणों ने जिमाड़ो, थोने कोई ना नी केवूं मैं, थे को जको मैं वणाई दे दूं थोने। बींदणी, मैं यूं केवूं कि मारे हेंग बींदणियों ने, ने मारा पोता पोती ने, ने मैं सबो ने बुलाऊं। हैं, फूटा मुंडा रा टाबरिया बैठा रह जण मने सोको नी लागे। हाँ, तो सासू जी, थे सबो ने बुलाईजो नी, कुण ना के? हाँ, थे थार बींदणियों ने, सब हेंग बींदणियों ने, थार बेटो ने, थार पोतो ने, सबो ने बुलाईजो। हाँ, तो बींदणी, मैं जाऊँ हेंगो ने केना आऊँ, हाँ। हाँ सासू जी, केना आओ जरा, मैं रोटी बनाऊँ झट। रोटी वण गई, सासू जी आया कोनी अजी। सासू जी हेंगो ने केने आई गया? हाँ बींदणी, केने तो आई, बाकी वे बींदणियों केवे, भाभी सा घरे नी रेवे, तो मैं जिमन आवो। बींदणी, थू अतरो करे तो मैं थने कटे मेलूं? अरे सासू जी, थे क्यों टेंशन लो? हैं, मारे तो घणो ही खेत में काम है, जो मैं वणाई दूं सुबह सुबह, ने पछे मैं खेत में जाऊँ परी, जण वे हेंग घरे आई जीम दे, जो पासे आऊँ जण मैं जीम लूँ। हाँ बींदणी, वा यूं करो, बस कोई करो। थे सासू जी, हमें जीम लो, एकासनो खोल दो। सासू जी, मैं वेगी उठ ने हीरो वणाई दियो हूँ, खीर वणाई दी, पुड़ियो वणाई दी, हेंग वणाई दियो हूँ। हमें जाऊ रियो मैं खेत में, तो थे सबो ने बुलाई दीजो, टाबरों ने, ने हेंग देरोणियों ने, ने सात बामणों ने, सबो ने जिमाड़ दीजो, कपड़ा काढ़ ने रख दिया हूँ, हेंगो ने दे दीजो। हाँ बींदणी, तो वा तू खेत में जा, वणो ने हेंगो ने मैं जिमाड़ दूँ। लो बींदणी, आई गई हेंग, टाबरियों ने लेने आया कोनी? अरे सासू जी, टाबरियों ने लाया कोनी, टाबरियों ने एक शरत माथे लावो। हाँ, जेठोणी सा ने कहीजो के वे हीरा मेलिया, जको हेंग मन वंट करने दे तो मोर जीमो, नी तो मोर जीमो ही कोनी। हाँ, हाँ, जेठोणी सा एकला हीरा लीधा हेंग। अरे बींदणी, वण में थोरो कोई हक है, हैं? वा मारे अतरी सेवा कीधी, सुबह सुबह उठ ने मने गरम पाणी करन दीधो, मने दूध दही घालेन देवती, रोटी देवती, हैं? के सीढ़ियों सुगो देन आवो, वो देन आवो, थो एक दो दन में झटका फटका कीधा। हाँ बींदणी, मैं वंट दराई दूँ थने। हेंग जीम लिया। अरे हेंग बर्तन हर्तन धोई ने मेल दो, कोई नी राखणो जेठोणी सा रे, जेठोणी सा कोई जोणी रिया। हैं, हेंग। अरे जेठोणी सा हीरा लेन सो राजी विया नी। अरे थने ठा है, मैं कड़ा काम करन आई। जेठोणी सा रा खेत में हेंग गायो घाल ने आईगी। सो खसरती, मैं क्यो हेंग गायो खाई नी सारो। जणे जेठोणी सा पसे कही, हाँ, माथो पकड़े ने, भाई, मारो तो सारो हेंग खाई गयो ने, मैं कोई करूँ, वगाड़ कर दियो ने। सासू जी, मो जीम लिया, जाओ रियो घरे। हाँ, हाँ, बींदणी जाओ। सासू जी, थारे बढ़िया वेग्यो हेंग, हेंग जीमिया। मैं तो थे राजी हो, खुश हो। अरे बींदणी, हेंग जीमिया, थने ठा है रे, वे था दिरोणी और टाबरिया हेंग आया था, हेंग जीमेन गया ने, हेंग ठीकड़ा ऊंधा मार ने, हेंग खाई ने गया था, तो ये कोई पुड़ी नी राखी, कतरी खीरी नी राखी, समझे भरी। अरे सासू जी, थे क्यों ध्यान करो, हैं? नी राख्या तो कोई कोनी, मैं तो वणाई ने खाई लूं हेंग। ए पीपल पंथ वारी माता, मने टूटी जड़े सबो नी टूट जो। बींदणी, वे था देरोणियो केवे, हीरा मने दो वंट करने, जको मैं तो वणो दीधा। ए सासू जी, थे क्यों टेंशन लो, सो दीधा, मैं तो कहूँ हेंगो रा भाग रा है, मारे एकली भाग रा कोनी है। देखो थे, मारी बींदणी रे कतरो कोई कीधो है, तो या यूं नी कि भाई वणो नी देऊं के बात के। ए सासू जी, हेंग आप आपरा कर्मो रा खावे। थे वीडियो ने लाइक करजो ने सब्सक्राइब करजो। के कदम पीपल माता एड़ी एड़ी सबो नी टूट जो। आसा हमारी बींदणी री हीरा विया जर सबो नी वेजो।